रिकॉर्डिंग स्टूडियो अमरपुर। पूजा करल जाए कि अइले छठी माई के दिन माँ के चल पूजा करल जाए कि अइले छठी माई के दिन माँ चल पूजा करल जाए। चलो माई के मनावल जाए कि छठी माई के पूजा करल जाए कि अइले छठी माई के दिन माँ के चलल पूजा करल जाए कि अइले छठी माई के दिन माँ चलल पूजा करल जाए। पूजा करल जाए पूजा करल जाए पूजा करल जाए कि गिटिया घर घर गायब की डौरा घाटे पहुँचाए जान घाटे देव हम पहुँचाई कि गिटिया घर घर गायब की डौरा घाटे पहुँचाए जान घाटे देव हम पहुँचाई। कृपा कर दो मैया महारानी चलल पूजा करल जाए कि अइले छठी माई के दिन माँ चलल पूजा करल जाए। करल जाए पूजा करल जाए पूजा करल जाए कि घाट पर बजे छे देखो नितेश के गाना सभी नचे छे जवाना जान देखो सभी नचे छे जवाना नचे छे जवाना कि घाट पर बजे छे देखो नितेश के गाना सभी नचे छे जवाना जान देखो सभी नचे छे जवाना। छठ माई डेडी सबके वरदाना चलल पूजा करल जाए कि अइले छठी माई के दिन माँ चलल पूजा करल जाए। रिकॉर्डिंग स्टूडियो अमरपुर।